जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। पंचायत चुनाव म विजयी होए प्रत्याशी मन ल प्रमाण पत्र के करिन हे वितरण। छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयोग के द्वारा पंचायत चुनाव के पहली चरण के परिणाम घोषित हो गए हे, जेमा सरपंच अउ पंच जीत के आए प्रत्याशी मन ल प्रमाण पत्र के प्रदान करिन हे। जनपद पंचायत जैजेपुर के 78 ग्राम पंचायत के चुनाव संपन्न हो गए हे, जिहां छह ग्राम पंचायत के पंच पद ल बराबर मत मिलिस। जिहां मतदाता मन के बीच म लॉटरी निकाल के छह ग्राम पंचायत के पंच ल प्रमाण पत्र देवत बधाई रिटर्निंग ऑफिसर जैजेपुर के द्वारा दिए गए। जिहां रिटर्निंग ऑफिसर एन.के. सिन्हा, सहायक रिटर्निंग ऑफिसर चिकनजुरी, अनुविभागीय अधिकारी सक्ती अरुण सोम द्वारा सब्बो सरपंच अउ पंच के प्रत्याशी मन ल प्रमाण पत्र प्रदान करिन। सैकड़ों के संख्या म लोगन मन सरपंच अउ अपन ग्राम पंचायत के पंच ल देखे सेती जन सैलाब उमड़त सद्भावना भवन जैजेपुर म देखे गइस। रिटर्निंग ऑफिसर एन.के. सिन्हा ह कहिन कि आप मन मतभेद ल भुला के गांव म रहिहा, तभे गांव के विकास हो सकत हे। सीजी पंचायत न्यूज ले राम कुमार मनहर की रिपोर्ट। त्रिस्तरीय ग्राम पंचायत का निर्वाचन संपन्न हो गया है और हमारे जैजैपुर के जो जनपद पंचायत के क्षेत्र के जितने भी जनता हैं, प्रत्याशी हैं, सभी ने हमको बराबर बहुत अच्छे से सहयोग किया। उन सहयोग के चलते हम शांतिपूर्वक निर्वाचन को संपन्न करा पाए हैं। आज सभी निर्वाचित सदस्यों को, सरपंचों को, पंचों को हमने प्रमाण पत्र जारी किया है और ग्राम पंचायत के जो पंच हैं, जिनका बराबर मत हो गया था, उसको हमने लाट के माध्यम से हमने निर्वाचित किया है। सारी प्रक्रिया शांतिपूर्ण संपन्न हुई, उसके लिए क्षेत्र के सभी जनता को हम बहुत बहुत बधाई देते हैं, शुभकामनाएं देते हैं।